जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के छोटा भाई चंद्रराज चौहान। आशा करत हूँ संगवारी हो, आप मन अपन लाइफ म मस्त होइहा, जबरदस्त होइहा अउ अपन अपन कार्य म व्यस्त होइहा संगवारी हो। तो संगवारी हो, एक बार फिर से मैं आप मन ला निवेदन अउ आग्रह करना चाहत हूँ संगवारी हो कि हमर जो चैनल हे यश चौहान ब्लॉग यूट्यूब चैनल, ओला आप मन लाइक, कमेंट, सब्सक्राइब संगवारी हो, सब्सक्राइब कर लिहा। काबर कि संगवारी हो, सब्सक्राइब करे रहिहा तभे तो आप मन के मोबाइल म हमन के वीडियो के पहला नोटिफिकेशन ह सट ले, फट ले अउ चट ले जाही संगवारी हो। तो संगवारी हो, बस मैं इतके निवेदन करना चाहत हूँ कि हमर चैनल ला अधिक से अधिक, हमर जो संगी हे, हमर चैनल ला जो देखथे हमर संगवारी मन, अउ जे संगवारी मन हमर चैनल ला नइ देखय, ओहू मन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लहा संगवारी हो। तो संगवारी हो, आज तो हमन बस आज के जो हमर ब्लॉग वीडियो म आप मन ला चला कहीं घुमाए ले जात हन, काबर कि मैं भी घूमे जात हवं, ज़्यादा दूर नहीं, नवागढ़ राछा, एतका दूरिहा ले ज़्यादा नहीं जाओ संगवारी हो, काबर कि एतका तो हमन ऐसे ही घूमे निकलथन। तो चला फिर हमर ब्लॉग में बने रहा संगवारी हो, चलत हन फिर घूमे। आप मन तो जानत हो संगवारी हो, मैं सफर में रथा त मोला छत्तीसगढ़ी गाना गाए के बहुत शौक हेवय। तो आप मन ला थोड़ा से मैं छत्तीसगढ़ी गाना गा के, थोड़ा से गुनगुना के आप मन ला बताहा संगवारी हो। आप मन कमेंट में बताहा कि मोर गाना कैसे लगिस तेला। ए दुनिया गंवार नहीं हे मोला, तोर ले दुरिहा रह नहीं पाऊं। नहीं मोर जिंदगी सारा जहान, तोला छोड़ के कहाँ जाऊं। नहीं मोर जिंदगी सारा जहान, तोला छोड़ के कहाँ जाऊं। चाल मतवाली ना, नैन कजरारी ना, चाल मतवाली ना, नैन कजरारी ना, मन मोर रच गे ना। अरे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। अरे तोर बैरी नैना, मोर बैरी नैना ले लड़ गे ना। तो संगवारी हो, ये रहिस छोटा से छत्तीसगढ़ी गाना आपके सामने गुनगुनाए। तो चला संगवारी हो। तो संगवारी हो, आज चला हमर ऑफिस ला आप मन ला दिखाए के कोशिश करिहा राछा जाके संगवारी हो। ठीक है संगवारी हो, तो चला फिर। संगवारी हो, अब हमन राछा तो पहुँच गए। संगवारी हो, हमन के पिछला वीडियो में आप मन देखे होइहा कि जनपद अध्यक्ष के चुनाव होत रहिस, तो ओदापे हमन के ऑफिस ला आप मन ला दिखाए नहीं पा रहे हैं। तो एदापे देख लेवा संगवारी हो, हमन के गेट, ये हमन के ऑफिस है, बहुत बड़े मैदान है, और ये हमन के मनरेगा ऑफिस है। अंदर जाए देवा नहीं संगवारी हो, मोबाइल लेके बाहर से ही आप मन ला दिखा दे। अब हमर गांव पहुंचने वाला हन संगवारी हो। देख लेवा कतका बढ़िया हमर गांव म धान बोआ हेवय, हरा भरा दिखत हे संगवारी हो, बहुत ही सुंदर है संगवारी हो। तो संगवारी हो, थोड़ा दूर बाद हमन के गेट तक पहुंच जाबो, आप मन ला भी बताबो हमन कौन गांव के अन तेला। तो चला संगवारी हो, आप मन ला बतात हेवन अउ साथ म दर्शन करवात हन हमर ग्राम रोगदा के। ये देखा संगवारी हो, ग्राम पंचायत रोगदा के गेट। रोगदा प्रवेश द्वार। अब हमन तो रोगदा पहुंच गएन, जात हन, लेकिन रास्ता ह तो भारी भीड़। राजेश्वर हे, राजेश्वर जात हे। आखिर एतके कस भीड़ काबर हे? अरे, संगवारी हो, आज तो हमर गांव के मार्केट हे, सोमवार हे, तेकरे वजह से भीड़ हे। चलो ठीक हे। ए देखा जी, मार्केट रोगदा गांव के। ए हमर रोगदा गांव के मार्केट हे जी। ए बाजार के फोटो मत खींचो। खैर, मार्केट के दर्शन न संगवारी हो, आप मन ला दूसर दिन करवाबो। पर अभी घर जाबो संगवारी हो, थक के आए हन। चला ठीक। अब ये दे हमर मोहल्ला पहुंच गेन। अब ये दे मोर छोटे बेटा नानबूटी, ये दे सामने म तरिया हे, बैठे हे। ये दे भौजी मन मार्केट जात हे।